अभी तक से बिस्तर में मन ह परे हे, यहाँ दे। अउ काव्या ह तो मस्ती करत हे। कर पापा ह देख मोबाइल चलात हे बिस्तर में बैठे बैठे दे। काव्या ह दे काला काला मड़ा डरे हे अपन पापा मेर, तभो हे ना झिल्ली ला चीर चीर कहात हे काव्या, तभो चिरत नहीं हे। ओ देख चीरना चीरना कहात हे काव्या। आज काव्या के मोर बर्थडे हरे संगवारी हो, मस्त जेठौनीज के दिन ओखर बर्थडे पड़े हे। काव्या के तोर बर्थडे हरे? संगवारी हो, सबो झन ला जेठौनी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। त अभी एदे सुबह के 6 बजत हे संगवारी हो, हमन ह उठ गे हन आज जल्दी, काबर कि हमन जाबो आज गाँव। हमर काव्या के बर्थडे हे संगवारी हो, त गाँव में मनाएंगे बर्थडे, तेखर सेती हमन जाबो गाँव डहान। त जल्दी उठ गे हन संगवारी हो, अउ वैसे भी उठ जाथन। त ये देखो काव्या मन ह का करत हे, यहाँ देखो पापा कैसे ढलंग गे, कैसे करथे काव्या पापा ह? कुकुर जैसे अटियावत हे। कुकुर जैसे अटियात हे कथे संगवारी हो। देखो एदे, रुक जा, पीछे कैमरा करत हो। संगवारी हो, कुकुर जैसे अटियात हो कथे, अपने कहात हे, मैं तो नहीं कहात हो। अउ काव्या एदे मुर्रा ल धर ले हे। काव्या, happy birthday. Thank you mummy बोल। मन रहिथे तब बोलथे संगवारी हो, मन नहीं रहे तब तो बोले नहीं हे, त अपन खाए में फुरसत हे भाई। त आज मोर काव्या के अच्छा दिन, जेठौनीज के दिन मस्त बर्थडे परे हे, जन्मदिन हे ओखर आज। त गाँव डहन मनाबो संगवारी हो। तब एदे हमन ह नहा धो के तैयार होके जाएंगे, चाय उय पी के, खाना नहीं बनाओ, गाँव डहन खाबो करके। त एदे चाय ह डबकत हे अभी, त चाय पियेंगे अभी, तहन जाएंगे। अउ काव्या ह, हा दे, कैसे खावत हे, कुछ बोल दे तहूँ हा। Happy birthday. काकर बर्थडे हे? जेकर भी बर्थडे होही ना, तेला हैप्पी बर्थडे। ये अभी सो के उठे संगवारी हो, तेकर से उसिंदा में तइसे लगथे। नींद में बोलत हूँ। नींद में बोलत हो कहात हे। अच्छा है। इतना खुश है, हंस दे काव्या, इधर देख के हंस दे। अउ हाय कर दे, मुंह से बोल। आई, पप्पी देवत हे, हाय। Happy birthday. पता है संगवारी हो, मैं हैप्पी बर्थडे करके बोलथों ना, तो एक खुद हैप्पी बर्थडे करके बोलथे काव्या भी। हाँ ना काव्या, दे देना मोला भी। हाँ, अपन ह खात हे, अउ देना कहात हो तो ऐसे कहात हे। पता नहीं दिही कि कैसे निकालत हे जरूर, लेकिन दिही कि कैसे कोन जन संगवारी हो। अच्छा, देवत हे, देख। ए दे संगवारी हो, मोला काव्या मुर्रा देवत हे। अच्छा हे, thank you Kavya, thank you. मोला खा ले, खा ले कहात हे। हाव ना, खाहूँ, बाद में खाहूँ। संगवारी हो, दे चाय निकालत हों, चाय पियेंगे, ओकर बाद काय करबे काव्या? काय करबे? दे मुर्रा खाहूँ कहात हे हा। तो ये संगवारी हो, चाय पियेंगे सुबह सुबह मस्त। सब सुबह सुबह सब चाय पीथे। त मस्त हरे वही है। नहीं, मस्त नो हरे, लेकिन चाय नहीं पीना चाहिए कथे। काव्या तो अपन काम में बिजी रहिथे संगवारी हो। देखो, ए, चाय कैसे पीथे? जैसे करबे तैसे करथे काव्या भी है, एकदम नकल नकल छोरी है। देख ले, भींगे नहीं है संगवारी हो, कैसे धर के खावत हे, देख ले रे। फोन आवत हे संगवारी हो। चाय पी ले संगवारी हो, काव्या भी का चाय मुर्रा बचे छे। हो। हो। ले तो हाना पार। आज जेठौनी तिहार हरे ना, त गैरा मन कैसे पारथे? अरे, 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 भाई रे। माखन के दाई रे। ए पार नदी, ओ पार नदी। नहीं है बोला। हैं? ओ हाथे काव्या ला। का का कहिथे संगवारी हो, मस्त गहिरा मन ह अच्छा हाका, दोहा पारथे राउत मन ह। त संगवारी हो, तुमन ह कैसे पूजा पाठ करथो, ते मन ला बताहू कमेंट करके। अउ कतना समय करथो, शाम कन करथो कि कतना समय करथो तुलसी विवाह? हमर डहन रात को आथे ना गहिरा मन ह। त रात को सेवई मन आथे कि सवई कहिथे? खाए कहिथे? सेवई। सेवई खाए के कहिथे। त तिही कहा था सेवई। कहिथे कि काय कहिथे? काय कहिथे? काय कहिथे, सोहई। सोहई। के बजे बंधाथे संगवारी हो, तुहर डहन कतेक रात होथे? हमर डहन तो एकदम रात हो जाथे कि माँ मन बताथे। अउ अभी तो एको बार संघरे नइ हन, जेठौनी दिन पहली बार हरे हमर मन के जेठौनी में संघरबो। काबर कि बर्थडे हे काव्या के, ओकरे वजह से जात हन, अउ आज के दिन एकर छुट्टी रहिथे गुरुवार के, तेकर वजह से हमन ला जाए के मौका मिलिस हे। त हमन जात हन संगवारी हो, एतना का वो? त जात हन गाँव, त बता ना ती, गाँव जाथो कि बताथो? देख संगवारी हो, मोर काबो ह गाँव जाथो कि बतात हे। त सुबह सुबह ठंडी ठंडी लगत हे, नहाए के मन नइ करत हे, तेकर से चुपचाप बैठे हन। अउ एक ठन दोहा याद आइस। देखा, तो हम कैमरा करूँ तब तो संगवारी मन जानी कि तेहर हसी के। तब हो मोर आवाज तो आवत होही ना, मोरे आवाज सबसे ज्यादा आवत होही, काबर कि माइक के नजदीक में हूँ मैं। हाँ, हम तो दूर में हवन। ऐसे भी वो माइक में चार्जिंग नहीं है, जो गिफ्ट मिले हे तेमे। तुरंत उतर जाथे संगवारी हो, बोलते रहिबे, वो पता नहीं कितना समय उतरथे, पता च नहीं चले। तानु ये रिकॉर्ड नहीं हो रहा है, हम बाद में वॉइस रिकॉर्ड करबे तो अच्छा नहीं लगे। हो हो। हो हो। ए हो हो, ओ वाले भुलन कांदा वाले बोलत रहिस हे। तो संगवारी हो, ए काली ले गे रहे हन, तेकर वीडियो नहीं बना पाहूँ। तेरे मिक्सचर उक्सचर ले, का का सब मिला के मूंगफली उंगफली हे, तो ये मन ला जोरा। तो संगवारी हो, गाँव डहर जाएंगे तो बर्थडे मनाएंगे काव्या का। और ये मिठाई भी है, तुमन भी खा लो मिठाई ला। ये दे पेड़ा हरे संगवारी हो, तो एला भी दे देंगे। और का का फुग्गा उग्गा भी ले हैं, गुब्बारा उब्बारा, ये दे। अब वहाँ जाके सजेंगे, ये दे, उसे केक में खोसथे ना, 2 वर्ष हो गए करके, तेन वाला हरे। 2 साल कंप्लीट हो गए संगवारी हो। ते दूसरा नंबर वाला हरे, दूसरा नंबर हरे। ते मन सब ला धरत हूँ, ओकर बाद हमन ह तैयार होंगे, तुरंत ही जाएंगे, काहे बहुत लेट होगे, ठंडा कारण ना हमन जल्दी नहीं निकल पाहन। ठंडा भी है और काव्या भी नान चुके अभी, एकर वजह से। ये दे काव्या, काव्या ला गिफ्ट मिल गे। अभी बर्थडे कल हे एखर, अउ आज बर गिफ्ट मिल गे। ये दे। त संगवारी हो, ये दे काव्या के गिफ्ट दे हे, काव्या के गिफ्ट हरे, एकर दोस्त दे हे। त बर्थडे मतलब शामिल नहीं हो पाहूँ करके दे के चले गे वहाँ। कल रात को आए संगवारी हो दे बर। त काव्या के गिफ्ट हरे, लेकिन का गिफ्ट हरे, वो बाद में अनबॉक्सिंग करेंगे, अभी ऐसे रख देथन। त ठीक है संगवारी हो, अब गाँव तो तब मिलेंगे, तब बर्थडे मनाएंगे, ओकर वीडियो दिखाहूँ तुमन ला। और काव्या इसने आके बैठा थे। ये देख।